माँ तो माँ ही हुवे, माँ के या मूंडो भरीजे। माँ री ममता अलग है, धरती है तो माँ है, गऊ है तो माँ है, और वंश री लाज राखे तो माँ है, और जन्म दे पण और पालन पोषण कर बड़ा करे तो माँ है। माँ के असर नो मूंडो भरीजे। माँ री ममता संसार रे मायने एक विचित्र है। और जन्म देवण वाला माँ होवे जिके पालन पोषण करे, और छोटी औलाद होवे जिके ने आप गीले में सोवे, और आप ही लाडे से रोवे जिके ने सूखे में सोणे के ना भाई, मारे लाले रे की ना हो जावे, को वास्ते होवे भाई लाले रे। भाई लालो 25 बरस रो होवे, माँ बाप बदल जावे, जण माँ बाप रो पछे मन फाटे। के एड़ो ठाव होतो तो छोटो तक मारने रे घणी इलाज है। पर नहीं, माता पिता के चरणों में है चारों धाम। संतों ने ये बात कही है, माँ बाप रे जठे चरण मंड जावे और जठे माता पिता री सेवा हो जावे, बठे चारों धाम रो नावण हो जावे। जय हो, जय हो भाई भक्तो। तो माँ जगदम्बा री स्तुति है, माँ कुलदेवी बाण माता री छावली, और आपको अपनी कुलदेवी री ने बड़े भाव मान बणार, बड़े भाव जयकार लगाणी है। बोलिए अपनी अपनी कुलदेवी मात की, मात की। यो, वाह विचार जी। हाँ। देवां में देवी बड़ी माँ, देवां में देवी बड़ी रे बड़ी जगदम्ब माँ। आठ पोर 64 घड़ी माँ हिरदे बसो। शक्ति तू सामरथ भई तेरो अजब निरालो वे। थारे आगे झुक गया माँ बिरमा विष्णु महेश। शक्ति पहली भी बड़ी और आज भी बड़ी है। पहली भी, पहली मनाई पांडवां अर छोटे अर्जुन भीम। माँ शक्ति ने पहली भी मनावता और आज भी मनावे। याद करे भगत लोग, शक्ति तू सामरथ भई तेरो अजब निरालो भेख। हे माँ, थारो रूप है नी जी कोई अलग है। थारे आगे झुक गया माँ ब्रह्मा विष्णु और महेश। शक्ति के करता हरता सृष्टि रा रचावण आला जिका भी शक्ति रे आधीन होया। और आज शक्ति रे पुण्य प्रताप हूँ भक्ति हुए, भक्ति रे पुण्य प्रताप हूँ भगवान और देवता प्रसन्न होया करे। भक्ति के वश भगवान, कोई देखो भक्ति कर कर। बैठा कोई नहीं जागणे में जा अपना जय बोलो ही कोनी, कलडाण राखा पूरी। हाँ, एकदम कलडा लक्कड़ और बैठा तो भगवान रो भजन है। अर मायने कलडाण ना तो कोई चाली ना कोई भले चला सके, क्योंकि अठे तो आवे जिको निर्मल होपणो और भगवान रो भजन हुए, देवता रा भजन हुणे, देवता री जयकार बोले, जेकर घर रे मायने दिन दूणो रात चौगणो होवे। अनी जण आखा देखा होता पूछे के मारे घर रे मायने काई तोटो होयो, तोटो काई को होयो नी, जय कदी उम्र में बोली कोनी। हाँ, जय बोल्योड़ी होवे नी, जेकर घर रे मायने अन्न धन रा भंडार वे। हाँ, अन्न धन रा भंडार कुण भगे? रिद्धि सिद्धि रा दाता, अपणा हिंदू देवता, अपणा लोक देवता, अपणा इष्ट देवता और अपणी कुली माँ। ए राजी हो जावे, जण भगवान भी राजी हो जावे। क्योंकि भगवान के मैं बड़ा नहीं हूँ, मेरा भक्त बड़ा है। भगवान हूँ बड़ो भगत होया करे, देवता हूँ बड़ो देवता रो भगत है जिको बड़ो होया करे। और भगत रे लारे ही देवता री पूजा होया करे, क्योंकि नेम और किरी माथे बेवे जण देवता री कला बधे, जण दुनिया रा दुख मिटे, जण ई भभूति हूँ कारज सरे सरनो। आ नखत बन भभूता सिद्ध री कलजुग रे मायने एक आ भभूति री चिमटी है, जिको भगत आत्मा हूँ ले बीरा बेड़ा पार होवे। तो माँ शक्ति ने नखत बना रो दादे रो ई कहणो है कि थे थारी कुली माँ है जिके ने याद राख्या। कुली माँ यानी पहलड़ा बूढ़िया आदमी माँ ने माँ ही कह्या करता। आजकल पढ़िया लिखिया रो जमानो आ गयो, माँ ने कहे मम्मी जण जागा है न कोई जमी। पिताजी ने कह्या पापा जण धोती है न कोई साफा। हगळा जींस पैंट आला ही बैठा है। हाँ, आ बात एक इतिहास री बात है। अर माँ ने कहता माँ, माँ ही कहता मूंडो भरीज, तो माँ कह्या मूंडो भरीजे। एक भाई जी ने मैं पूछ्यो, भाई जी थारी कुली माँ कुण है? कि मारी मम्मी। मम्मी है जण बात में हगळी कमी, क्योंकि मां कह्योड़ी कोनी हो, मां कह्या मारवाड़ रो भाषो है बोलो, और मारवाड़ रो शब्द नहीं है, पूरे विश्व रे मायने राजस्थान री या भाषा है मां। राजस्थानी भाषा रे मायने मां, पूरे विश्व रे मायने। तो भक्त लोग याद करे और मां शक्ति ने याद करे और कांई मनावे और कांई बातां बणे देखो। अरे देवैया रमजा थे तो मंदिरिया रमजा। हो देवैया रमजाय मां, मंदिरिये रमजाय घूमर 64 घूमर घाल री ये मां, देवरे रमजाय कुलदेवी, अरे देवरे मारे अंगणे रमजाय। अरे जियो भाई। अरे हंस सवारी कर जगदम्बा ब्रह्म रूप बणायो। अरे हंस सवारी कर जगदम्बा ब्रह्म रूप बणाया, ब्रह्म रो रूप बणायो रे देवी। अरे ब्रह्म रूप बणायो। अरे चार वेद तुक चार कहीजे, चार वेद तुक चार कहीजे, चार रो जस गायो रे घूमर 64 घूमर घाल री ये मां, देवरे रमजाय घूमर घाल री ये मां, देवरिया रमजाय। अरे गरुड़ सवारी कर जगदम्बा विष्णु रूप बणायो। अरे गरुड़ सवारी कर जगदम्बा विष्णु रूप बणायो रे, विष्णु रो रूप बणायो रे देवी। अरे विष्णु रूप बणायो। अरे संकट कर घट पद्म विराजे, मां संकट कर घट पद्म विराजे, मधुवन बीन बजायो रे घूमर 64 घूमर घाल री ये मां, देवरे रमजाय घूमर घाल री ये मां, देवरे रमजाय। हमारो जय भाई। बोलो जगदम्बे मात की। बोलो, बोलो, हमारे भाई साहब की। माँ शक्ति ने भक्तों मनाई, पहली मनाई पांडवां पीछे छोटे अर्जुन भीम। माँ शक्ति ने आद अनादि भक्त मनावता आया है। और माँ शक्ति री आराधना मर्यादा पुरुषोत्तम श्री राम और भगवान री खुद री मुखारबिंद ऊं स्तुति करोड़ी है कि माँ शक्ति रूप धारण करे। जद कवि ने कल्पना करी है। अरे बैल सवारी कर जगदम्बा शिव रो रूप बणायो। ओ बैल सवारी कर जगदम्बा, अरे शंकर रूप बणायो रे भोले रो रूप बणायो। अरे शंकर रूप बणायो। और जटा मुकुट में माँ गंगा विराजमान। और जटा मुकुट में गंगा विराजे शेष नाग लिपटायो। और जटा मुकुट में गंगा, और शेष नाग लिपटायो रे घूमर 64 घूमर गावणी गे माँ, देवर रमजायो। घूमर 64 जोगणी गे माँ, देवर रमजा। और कहवे, ओ सिंह सवारी, अरे सिंह सवारी सदो भवानी सगती रूप बणायो। अरे सिंह सवारी सदो भवानी सगती रूप बणायो, दुर्गा रो रूप बणायो देवी, अरे शक्ति रूप सजायो। अरे सिया अरे सिया राम थारी करे स्तुति, भक्त मंडल जस गायो। ओ सिया राम थारी करे स्तुति, भक्त मंडल जस गायो, जस गायो, जस गायो। 61, 62, 63, 64 जोगणी ये माँ, देवळी रे रमजा। तो जो भक्त अपनी माँ को मानते हैं, बड़े भाव से जयकार लगाए, बोलिए अपनी अपनी कुलदेवी मात की। सगळे पीछे बैठे जगह जयकार बोले भाई, बोले कुलदेवी बाण माता की, बोलो इंद्र कंवर बाईसा की, बोलो करणी जी महाराज की, राणी भटियाणी मात की, बोलो श्री विष्णु भगवान की जय जयकार हो।